कि भगवान के जन्म होय के एक कारण अउ हे, जिहां वरदान मिले हे, वरदान के कारण भगवान राम के जन्म होय हे। याज्ञवल्क्य महाराज भरद्वाज ल कथे कि हे मुनिवर सुन, भगवान के कथा जो है सब पाप ल दूर कर देथे। अब कथा का, राम ते अधिक राम कर नामा, राम के से ज्यादा राम के नाम में प्रभाव है, ऐसे कहना है। तब कथे कि बताथे कि अपर हेतु, दूसरा हेतु कि भगवान के जन्म होय के एक कारण अउ हे, जिहां वरदान मिले हे, वरदान के कारण भगवान राम के जन्म होय हे। तब माता पार्वती कथे कि ऐसे कौन जगह है महाराज, जिहां वरदान मिलिस और वरदान के कारण भगवान ला अवतार लेना पड़िस। भगवान शंकर किहिस कि सुन, स्वायंभू मनु अरु सतरूपा, तिन ते भई नर सृष्टि अनूपा। दंपति धर्म आचरण नीका, अजहु गाव श्रुति जिन केलिका। सबले पहली ये धरती में मानव के अवतार होइस, पहली भगवान सृष्टि करिस, ब्रह्मा जी के उत्पत्ति होइस, ब्रह्मा जी सृष्टि करिस, सब डहर सृष्टि करिस। तब मनखे मन के, देवता मन के सृष्टि होगे, पांच तत्व के सृष्टि होगे, पांचों तत्व के सृष्टि होगे, देवता मन के सृष्टि होगे। तब कथे कि ये धरती जो है खाली है, पृथ्वी खाली है, और पृथ्वी खाली है तो एकर लिए का चाहिए कि मानव चाहिए, मानव जाति। और मानव जाति के सृष्टि करे बर कोन होय? तब भगवान ब्रह्मा एक दिन विचार करिस, कैसे किया जाए। तो विचार करत रहय और ब्रह्मा के एक अंग से, जेवनी अंग से, जेला दाहिना अंग कथे, ओकर से एक पुरुष प्रकट होइस और डेरी अंग से एक स्त्री प्रकट होइस। बाप कोन होइस? एके होइस। जेवनी अंग से पुरुष पैदा होइस, डेरी अंग से स्त्री पैदा होइस। तब एला का नाम रखिस? मन के कल्पना से, मन के कल्पना से पैदा होइस पुरुष, ओकर नाम मनु रखिस ब्रह्मा जी महाराज। और सत के कल्पना से, सत के प्रभाव से स्त्री प्रकट होइस, ओकर नाम शतरूपा रखिस। पहली जो होत रहिस हे, ये सृष्टि होत रहिस हे, कल्पना से हो जात रहिस हे, संकल्प से होत रहिस हे। संकल्प करे, मन में संकल्प करे, कल्पना करे तो बेटी बेटा मिल जाए, वरदानी बेटी बेटा मिल जाए सब, तपस्या करे तब। लेकिन मनु और शतरूपा जब आइन, यहां से मैथुनी सृष्टि चालू होइस। स्वयंभू स्वयं प्रकट होइस, ब्रह्मा के अंग से स्वयं प्रकट होइस। ब्रह्मा के मन में विचार आइस, अब विचार आइस तो स्वयं प्रकट होगे स्वयंभू मनु। स्वयंभू कोन ला कथे? जेन काय कथे, भुई फोर के निकले रथे, ओला स्वयंभू कथे। जैसे कोई जगह महादेव निकले हे, अउ वो महादेव ला, शिवलिंग ला कहे जाथे कि ये भुई फोरे गा, तो कैसे भुई फोरे? स्वयं प्रकट होगे। जे स्वयं प्रकट होथे, ओला स्वयंभू कहे जाथे। स्वयंभू मनु, मनु महाराज अउ शतरूपा रानी, तिन ते भई नर सृष्टि अनूपा, जिन ते भई नर सृष्टि अनूपा। हमला मनुष्य कथे, काकर सेती कथे? एकरे सेती कथे, मनु धन अस्य, मनु के अंश, हमन सब मनु के अंश हन, एकर सेती हमला मनुष्य कथे। लेकिन आजकल मनुष्य नहीं रह गए, आज सब मन से हो गए। मन से जो भी करना है वो मन से कर डारथे। लेकिन मनुष्य, हमन मनु महाराज के ओकर अंश हन, ये बात ला सब भूल जाते हैं। आज तो भगवान ले घलो सब बढ़ के बात करते हैं, ऐसे ऐसे है। अब मनु महाराज, अब शतरूपा, भगवान ब्रह्मा दोनों झन के विवाह कर दिस। अब ऐसे विचार में तब का होथे? दोनों भाई और बहिनी काबर एक अंग से निकले हैं, विचार कर, तो ये भाई और बहिनी हो जाथे। लेकिन जब सृष्टि रचना करना रहिसे, सृष्टि में विस्तार करना रहिसे, तो ब्रह्मा महाराज ये दोनों ला का बना दिस? स्त्री पुरुष बना दिस। दाम्पत्य जीवन में जोड़ दिस, दोनों ले दाम्पत्य जीवन में जोड़िस, तो यहाँ से का होइस? एक बेटा होइस, जेकर नाम होइस उत्तानपाद। दूसरा बेटा होइस, जेकर नाम होइस प्रियव्रत। नृप उत्तानपाद सुत तासु, ध्रुव हरि भगत भयउ सुत जासु। बड़े बेटा के नाम होइस उत्तानपाद, अउ उत्तानपाद तो सबो हरे, है नहीं? उत्तानपाद उहीच हे, उत्तानपाद नो हे, काबर सब उत्तानपाद हे। कइसे सब उत्तानपाद हे? दाई के जब गर्भ में रथन त सब उल्टा रथन, गोड़ ऊपर डहार रथे, मुड़ी नीचे डहार रथे, त उल्टा गोड़ रथे, तिही ल उतान कहे जाथे। उत्तानपाद, पाद मने पैर, उतान मने उल्टा, उल्टा पैर गोड़ रहे रथे, मुड़ी खाल्हे डहार रहे रथे। एक अइसे जब अवतार होथे, ओकर नाम उत्तानपाद। त उत्तानपाद ये सबो हरे, सब जतका हमन माय, मने पूरा सृष्टि उत्तानपाद। मइनसे जनी गाय गरु ल घलो जनम लेबे, तब जनम लेत देखबे, तब मुड़ पहिली निकलथे, सिर पहिली निकलथे, दोनों हाथ अइसे रहे रथे। ठीक वइसे मानव के घलो अवतार होथे। तब सब उत्तानपाद, उत्तानपाद एके झन नहीं हे, है नहीं? अउ ओकर बेटा होइस भगवान के भगत ध्रुव महाराज, एला सब संसार जानथे। अउ लघु सुत नाम प्रियव्रत ताहि, अउ महाराज मनु के छोटे बेटा के नाम होइस प्रियव्रत। प्रियव्रत के घलो बहुत महिमा हे। ये संसार में जतका सात समुद्र हे, वो प्रियव्रत महाराज के रथ के चक्का के चिन्हा हे, सातों समुद्र। जब प्रियव्रत राज करिस, राजा बनिस, तब का सोचिस कि सूर्य नारायण भगवान उथे, उथे तब का करथे, एके डहार ला अंजोर करथे, दिन एक डहार होथे। जइसे एक प्रकाश आही, प्रकाश आही, जइसे ये दे ला, एती प्रकाश हे, ये डहार बर अंजोर हे, वो डहार बर छइहां हे। ये बक्सा के घलो ये डहार बर अंजोर हे, वो डहार बर छइहां हे, मने अंधियार हे। एती दिन हे, ओती रात हे। तब प्रियव्रत सोचिस, अगर दिन होना हे तो सब डहार एके साथ प्रकाश हो। सूर्य नारायण भगवान कथे, अइसे नहीं होय। काबर जेती प्रकाश परही, अउ कथे कि धरती जो हे, पृथ्वी गोल हे, अउ गोल हे तब एक डहार जब लाइट परही, एक डहार अंजोर परही, त एके डहार दिन होही, दूसरा डहार अंधियार होही, अउ दूसरा डहार अंधियार होही, त अइसे नहीं होना चाहिए। प्रियव्रत के कहना हे, अइसे नहीं होना चाहिए, नहीं अइसे होही, काबर ये प्राकृतिक नियम हे। अउ धरती गोल हे त सबो डहार। तब का करिस प्रियव्रत महाराज, सूर्य नारायण के ओकर रथ के ओकर पीछा करिस, ओहा रथ के पीछा करिस। अउ जइसे जइसे सूर्य भगवान घूमिस, वइसे वइसे प्रियव्रत के रथ घूमिस। अउ प्रियव्रत के रथ घूमिस त जहां जहां रथ के चक्का के खोज पड़िस, चिन्हा पड़िस, ओमन समुद्र बन गे, सात समुद्र बन गे। इही ल कथे कि कतका कथे, सात दीप। अब ये नौ दीप बन गे, एक डहार एती दीप, एक डहार ओती, अउ सात बीच में अउ सब दीप। ये नौ दीप के खंडन हो गे, नौ वर्ष बन गे। अउ ये नौ वर्ष बनिस, अउ ये सात समुद्र बनिस। सात समुद्र में अलग-अलग प्रकार के जल हे। हमर ये समुद्र जे अभी हावे, हमर भारत देश के तीनों खूंट हावे नहीं। ए डहार के ल बंगाल के खाड़ी कथे, ए डहार के ल हिंद महासागर कथे, अउ ए डहार के ल अरब सागर कथे। ये तीनों डहार हे, अउ तीनों डहार हे त ये समुद्र के पानी कइसे हे? खारो हे। ये अइसे मुंह में कहूं, आचमन करहूं कबे, डालहूं कबे ना, तो लीले की ताकत नहीं हे, अतेक खार हे। एक ठन समुद्र में खारा पानी, ये प्रियव्रत महाराज के ओकर रथ के चक्का के समुद्र बने हे, तेला बतात हंव। एक ठन समुद्र में खारा पानी, ये खारा पानी हमर समुद्र के हे, महासागर मन के। एक ठन समुद्र में मीठा पानी, एक ठन समुद्र में दूध के, एक ठन समुद्र में दही के, एक ठन समुद्र में घी के, एक ठन समुद्र में मदिरा के, एक ठन समुद्र में दूध, दही, मही, मतलब इकर सब समुद्र हे। सात समुद्र में सात प्रकार के जल भरे हे। एक ठन समुद्र में सिक्कन मदिरा भरे हे। अब फेर वो कदे कर होही भाई, वेद शास्त्र बताथे, अउ सब संत मन कथे, संत मन के वाणी सुने में ये सब मिलथे। अउ ये कथा आथे भागवत कथा में, भागवत कथा में मिलथे। तो मदिरा के घलो का जाति हे? समुद्र हे। अउ ओकर समुद्र, अउ आजकल ओकरे ज्यादा प्रेमी हे, अउ उही ला लेके कहूँ देखा दे, "चल जी समुद्र में ये दे हवे," कहिके, तब का होही? प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। जइसे भी हो, लेकिन सात समुद्र के निर्माण प्रियव्रत राजा के होइस। अउ महाराज मनु, देवहूति पुनीता सुकुमारी, अउ जो मुनि कर्दम के प्रिय नारी। देवहूति नाम के ओकर बेटी घलो होइस। देवहूति, आकुति, प्रसूति। काकर? मनु महाराज के। देवहूति माता के बिहाव होइस कर्दम ऋषि सन। प्रसूति माता के बिहाव होइस दक्ष प्रजापति सन। अउ आकुति माता के बिहाव होइस एक महात्मा प्रजापति सन, रुचि प्रजापति सन। आकुति के बिहाव रुचि प्रजापति सन, प्रसूति के बिहाव दक्ष प्रजापति सन अउ देवहूति के बिहाव कर्दम ऋषि सन होइस। अउ कर्दम ऋषि सन होइस, इकरे मन के सृष्टि विस्तार कइसे होइस तलो। चलो एक पावन भजन आप मन के चरण कमल में निवेदन, आगू कथा प्रसंग फिर बताए के प्रयास करबो। प्रेम से बोल।